याडियो निंदारीच काई। हानू वच काई मामा? हानू कोनी, जेती उदार ह्यालो छ नी, जेर कृपा चावच। जेर कृपा लागच, केरी तरी आशीर्वाद, याडी बापेरो पुण्य लागच। आछे साधू संतेर लारती आशीर्वाद लागच। हा। खेतारीम काम करो छो, एक खुटान भरो, अन जान केत बेसो छो? झाडेट। झाडेट का बेसो छो? वतई खेतच छ। पण वत का? आराम मळच छेंडीम। छेंडीम आराम है सरू, वतरा घण मजा वाचा। पच, हा, साधू संतेरो कतीतरी आधार लागच। कारण ओर नामेर चिंतन करू लागच। ओ मन मो गावडी वाळा तारे। आजो आजो भी बारो बाळा तारे। ए थारे कनेती आनो घर माळो। तन तांडो तांड फरोरा तारे। भजने माया जो परिवाळा तारे। हो, खरो रोवणी आवच मन। पण लोक काई के करन रोवणी। हा। गोविंद महाराज डायरी काढलच, बाजीराव महाराज डायरी काढलच, मारी याडी बाप मन जर काका किकी शिकाना का। हा। तो म बी काई आंधळो असोच घाल्यावर उर्फ पाकिशे। हा। पण म मारी याडी बापेन हात का जोडू छु मालम छ काई? का? बचाना केन जन्मेनच लाय। हा। जन्मेन, हा, लाय। कारण दी जणा जारे गोविंद महाराज। हा। एक आंकीवाळो न एक आंधळो। तम आंकीवाळो छो न म आंधळो छु। तर नाही महाराज। हा, पण देखो बेन के। हा रे। अब रस्तान जारे एक आचो र, हा, आंकीवाळो आणि एक भीत आंधळो। हा। वर लार लार चालरो लकडी पकडन आंधळो। आणि आंकीवाळ्यान रस्त्यार कोसान याडियो काकडी। हा रे। अशी काकडी अशी अशीच पडी येरी। आंकीवाळो के लागो, आता थांब, म काकडी तोडू छु क लागो। ऊ जान काकडी तोडरो जना आंधळो केरो, कतरी केळा रे? ए, कतरी, बाप रे, नऊ उपडेर गटडी बंदागीच क लागो। हा। जन आंधळो काई केरो मालम छ काई? मत लावो काकडी क लागो। जन तोन काई मालम, काकडी का मत ला केरो? अरे, राग्या रस्तार कोसान कडी झार काकडी येणु क लागो। मीठ काकडी आता रेदच काही लोक। तुझे गटडी बांधन बोजा वटाऊस तर जर काकडी वतच छ, मधी रस्तार कोसान कडी येणु। कडी काकडीच करन लोक रकाड मेलेच। मीठ काकडी लोक धुंडान पालो वलतान तोडलच क लागो। हा। पण वशी काकडी कशेन लालोची? पण कडी जर काकडी येणु, तो ऊ जर एकना पाकी नी, खुटाने वास चालच। हा। कारण साधू संतेर संगतेन लागी लुगाई जर येशे काकडी हेणो, संतेर संगतेन लागे ती काकडी पाकच अन खमांग वास चालच। हाय। कारण दत्ता महाराजेर तांडेर वरती एक रामनगर करन तांडो छ। ई तांडो वाटे परेरो। हाव। म घणो येरवाळी आवगो तो सरपंच वत्ती। एक जार मोटरसायकले पायन दी तीन बाई जको, वो आतरा आतरा किचडेर माई खडव कडरी। आणि एक जणी जको माथे फात मेलन हनु उभी री। दी चार जणी वकडरी किचडेम। पण एक जणी माथे फात मेल मेली न हनु कर मेली। मन घण में ती देखली ती, "महाराज, तू भजनेन आये तो नी वंदार?" मग, "हाव बाई, आये तो नी, महाराज।" मग दी चार जणी पर वकडरी छ, ही कावर थांबरी म्हणू। बांधेर कोसान थांबेली, वाटेर कोसान। आणि माथे फात मेल मेली। आणि मग लाग बाई काई? महाराज, काई सेवालाल महाराज टाइम लायच के लागो तोन। एक असो असो भाटा हेतो के लागो। आणि वर हेटेरो इचकारो जाय वच कळंगी जको काळो झरो आवडा को टेपलू हेतो के लागो इचू। दणको देन आकोच के लागो आता। काई टाइमे पाव को मारी इचू वतार के लागो तू। बाजीराव महाराज, इचू वतार। हा। जन म क्यो बापू रे, महाराज भजनेरो छु मको। किडीर मंत्र मन आयनी। बाई, म इचू कु काई वतारू। सारी देश महाराज केरो छ के लागो। अन कती इचूर मंत्र आयनी काई महाराज। अपमान ये कोनी। महाम अपमान ये जन अतरा येंडो छु फुफा म। हुबरो। मको उतरिये न तो न उतरिये, पण ये बाईर समाधान तो कोणू? पद बाई म चिन्यो पातळ किचड लिदो, धूड बी सुख छेनी। आता कीचड लिदो बाई, म को टेक हेट हात। उतरो मत उतरो, पण महाराज केरेच के, पण अपमान का करन लियू म? अन म कतीज भजनेमा अपमान हेदनी, कर्नाटक आंध्रामा अपमान हेनी, आता अपमान को हेदू? मारो मंत्र पच म। जगद्गुरु सेवालाल महाराज, सामकी याडी जेतालाल महाराज, सती याडी सामा दादा, गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज, रामराव महाराज, आवडा को ठेपला कतेरो मकोडा सिरको कटो जको, तमाती मोटोच काई? उत्तर, उत्तर, छू, छू म को। बाई पटक ये थाट, बाई पटक री बाटी ते पजवात। बाई म को कस काई ठणक? महाराज, उच्चारोच कलागो। देवेती मोटो ई छूच काई? आजी मंत्र मारो मा। देख जगद्गुरु सेवा भाया आदिमाया शक्ती जगदंबा देवी रामराव महाराज, शास्त्री गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज, मारा अपमान मत हेदा। सती याडी सामा दादा, ये बाईरो ईच अवतार भजनेन कोनी जाळो आंगमा। माती होटो डगर जाई, मारा अपमान मत कर। छू, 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 बाई म को पटक हेट हात, हेट हात पटकी, बाई म को कस काई, ठणक कमी येरीच काई? काकेम चोट। काकेम आवगो कलागो उच्च ठणक। म केलागो, तमार आज सत्यनारायण घालो छो काई? हाव। तमार आज बामण आवच काई? हाव। पण बामण काई कच बाई? मी म्हणीन ते म्हणा। म आंग आंग कूचू, हा। तू लार लार कर। हाव। हानू कच नी? हाव। पच म को म आंग आंग कूचू, पण खरो बोल सेवा भायार नामेती। तार इच वतारे शाही भजनेनच जाऊनी। इचूच वतारू छू। हाय। बीड जिल्हार बाहेर इचू वतारो छू मा। हा। तारो का कोनी उतरा? इचू वतारे शाही जाऊनी। हाव रे फुफा। ऊ केला, हाव महाराज, खरो बोलू छू कलागो। खरो बोल बाई, बामण कचो छू म कूचू, पण तू खरो बोल, खरो बोलू छू कलागो। बोली बाई, पच म कियो, बाई, शेजाणी तारकन ऑटो लियेन आवच। तारकन शेजाणी ऑटो लियेन आवच अन हानू हानू दिची काई? म को हानू हानू। हाव महाराज कलागो, कोई आई भंगोना, डबो, कचोळी, चिपटा लेन, तो हानू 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 दुचू कलागो। खरो बोल, इचू उतरच। हाव, हानू हानू दुचू कलागो। अन जर होनेर कंती होटो लार हो तो हानू दाबन लिची काई? हाव महाराज कलागो। म देर वणा हानू हानू दुचू, अन लार वणा हानू दाबन लुचू। पण इचू को उतरे, इचू को उतरे। गुण घालो हांडी माई आताणी पाणी रे, कथा बेसागो जाताणी रे। गुण घालो हांडी माई आताणी पाणी रे, कथा बेसागो जाताणी रे। गुण घालो हांडी माई पाणी रे, कथा बेसागो जाताणी रे। जमेनी पण जमाव करू छू म। हा, कोण घालो हे या हांडीर माई पाणी रे, कत बेसगो जाताणी। कोण घालो से रे हांडी माई पाणी रे, कत बेसगो जाताणी रे। हांडी माई आताणी पाणी रे, कत बेसगो जाताणी रे। आसो कारागीर उभा करो जाय। बोले, बोले। पाणी अन उघाला जाय। कुणा घालो आताणी हांडी माई पाणी रे, कुणा घालो हांडी माई पाणी रे। छोरी वाट लगाड थोडा। हा। धारेज लाग जास वावडीम नळे। हाव। काटा भंजो हेटो तो आता धारे लागच। वावडीम नळे लागच, लागच आता। कोण घालो हे या हांडीर माई पाणी? कत्ता बेसगो तू बाजून जाताणी। हम ववडी ध्यानच छेनी हमारो। हा। हमार ध्यान छेनी। कारण बाईयो, म तमार बेटा छु, तमार भाई छु बेन काई। घर बांधे तो कोई पामणी आव जाणू, पामणा आव जाणू। धनाणी म कीदी छु कच। हाव। कपडा निकळी छु महाराज, मन घुई। अन म शेर तांडे जत जायू। या भगवान, छातीच फुटी। एक मिनिट, पुन्हा वाचा, पुन्हा, पुन्हा वाचा। म वर सारू तो रोवरो छु सरपंच। वर सारू तो रोयर येळा तर काच। वत तो आंधळो छु। कारण महाराज थांब जरा, खाऊ रे दा। कारण कत विषय हेतो? हा, घर बांधेर वणा। कोई पै पामेर घर जावो नी, मार मालक हेतो करन हियो छ, हमनेन काई आळे तो। याडी बापे माईती बाहेर निकळे कपडा पर, मार मालक हेतो करन किदे करन तम कराई कोचो काई? धण्याणी म किदी कस। पलाट लिदी, नाळी हेन, ई लाई, ऊ बांधी, धण्याणी म किदी। भाईयो, ए याडियो, बापेन जर वाया हेणो, खेत हेणो, घर हेणो, काई बांधेर हेणो, काई नकता करेर हेणो, तो 10 मनक्यार सरपंच सिरकेर जान पगु पडणू लागच। 5 रुपया शेकडाती, 10 रुपया शेकडाती काई हेनी, पण ये बेटे जकोण बापे पात्री येलाच, वो पिसा लावच। अन तम कसो, म हेती करन धण्याणी इशे हिरोच कसो। हा, बसी बसी घरी न कप हिंडे दार। करन हाई, यूं करता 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 माटीन आयेन 9, 9:30, 10 वाजेर टाइम हेगो। दी तीन एक छिचार गोदेम लेन कडी लगाडन माई सुती हेरी। वायारो मिना 15 दाड़े पाया आयो चोरीरो। अब तमनेन काई छ, साडी आचो न कपडा आचो भरेवाळी, ये बेटे जे बापेन मालम होच काई हाल छ जकोण। हा? गियो, अन 10 वाजता चलाओ। कडी वजारो भारती, पुशेर मिनान थर थर धुजरो। भारती कडी वजारो जन माईती भारती करो। कवाड काढे, कवाड काढ, घणो बेजार हेन हेन आयचु। हा, हा। अबे सिधारो आत्मो काई तो। कोनी काढ्या कवाड। जन भारती करो कवाड काढ, कदर गोचु बेन काई। घरे मुंडागच बारवार। बारवा मज पडन मर जाई कलागो। कवाड काढ। याडी मरगी है। अब मरो करन करो छी काई तू? हा। तोन तो 6 मिनाती मरगो करन छोड मेल चुको लागो म। आज मररो छी काई तू? रीस आवगी, कवाडच काढेनी। बारवा हेतो वस आसो भाटा मोटो वटायो। मरुचुच कलागो। आसो भाटा वटायो वसोच बारवाम फेकणोन बापू मरगो रे केरो। भडलको भाटा वाजो। माई आटाय जन ई निस्तु झंपरे पण घागरिया पत बार दाटिया। भाटा फेकोन भीतेन आणि चिटकोन पिलेरेन। अभी जो कवाड काढी जकोण सरळ बार दाटी। बार दाटीन बारवाम नवन देखरी। पाणी हालरो आंधारे। जन इकू केरी, कडे पडो, माथे पडो, का गुलाब पडो, काई केन एक वात किती बाई टांडरो, काई उन्हाळो किदो बाई। ई बार निकळलो आणि ई घरेम धरसणो। माईती कवाड लगा लिदो। अब यार टुकरी बी छेनी नी। यूं बार निकळलो न पछी थाटी। बॅटरी लावून माथे काई टुकरी लावून केनी तरी बलान वजाळो देखू कलागो। बार ई कवाडे कन जान छिजारेन कवाड लगाड मेलो न ई दरवाजा मुंडाग बेटो। ए छिजारो। हा। कवाड काढो रे, तमारो बाप बारवाम पडगोस रे, कवाड काढो। ढेर ढेर नोरा लागरी। पण माईती केरो, काई केरी छी कलागो? याडी मरगी है। बारवाम पडगो करन की कलागो, तू काई बार ती माई करा गियो है? कोण? तू माई करा गियो? करा गियो? कवाड काढी छी कोनी कलागो? भारती केरी। कवाड काढी छी कोनी? मामान बलाऊं, सरपंचन बलाऊं, बाबू फूफा सिरके न्याय करेन जटाणी दरवाणीन लायूं। बापू मरगो रे। दी चार जणान काई कराळ छी कलागो। आदो तांडो लानी। जन भारती केरी आदे तांडेन काई कराळो छी? काई कराळो छी? पूछो छु नी। रातेर 12 वाजगे, 8 वाजूस्तर म छिजारेन गोदेम लेन सुतो छु। मार बापडी केर घरे ती पूछू छु नी कलागो। आदो तांडो वराडला। उनेन पूछू छु। म बाल बच्चान लेन घरेम सुतो छु। मार बापडी 12 वाजेन चली आवच, केर घरे ती म पूछालो छु कलागो उनेन। याडी मरगी, येर झाक जनगी। ये जे आये तो ये से मनच केवाळ छ कलागो। माटी तो घरेम सुतो छु न ई काई कररी भरान वो पर बारो घालरी छ। जन काई की वो पगु पडू छु कलागो। म सामका अन तू जेतालाल। आतरी ने म भक्ती करू छु। लवाळार नाई नवन कवन रू छु। म पगु पडू छु। पण मन घरेम ल, मन घरेम। करन हाती सिरीक मनक्या मातेर छ याडियो। ब्रह्मदेव घरेर काई जेन जोड कच, आज जोड लागी लुगाई छ। करन म प्रत्येक बारीन तांडेर माई केरो छु, विचारे ती रे जाओ, विचारे ती रे जाओ। शिवाजी किसन राठोड मुकादम जळगावकर, ये भाऊ सामती 101 रुपया आवच, भेटी बदल धन्यवाद, धन्यवाद। कुण घालो हांडी माई आतानी पाणी रे। कुण घालो हांडी माई आतानी पाणी रे। ठेलावाचो, रांजणेम ठेलावाचो, शेजारीन दकाच। हाव। पण येम पाणी घाल्यावाळो कुणी हणू? हाव। अन करा घालो हणू? हा वे। दकाय मामा? हा। अरे, जना हा याडी मरी, जना चारी वडीती 5, 25, 20 एक लोक घेणू नी। हाव। कतेन गयो? कतेन गयो? हा, चले गयो। अरे हात हात मेलन देखो, काई छेनी, शिळगार। दकाय नी उभडा। ओ दकाय नी, करा करा जाय जको आपणेन कळेनी। कारण घरेम लढाई का होच दोई जणारी? अरे, आतरा मिटे रसिया, आतरा घरेम लढाई सारू केरो छो, हा? मग प्रत्येक बारीन जास्त आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक आपणेन जे आज वातेर गरज छेनी, इंदोरीकर निस्तु गाळी देरोच गाळी। माकडेर नाई लोक झाडे बेस बेसन 1.5 एकर रान पुरेन वर कीर्तन सांभळेन। वर पेक्षा महान पंडित छ। वर कीर्तनेन लोक कमी छ। पण इंदोरीकर एकलो सारी समाधेन वाटेप लियाय। अन हमार भजन्या निस्तु आध्यात्मिक, धार्मिक, बाई मोठ क भिया मोठो, समाधेम सारी होळी लागी। कारण आपण जना जना आपण ये भगवाने सारू आपणे घरेमाच खाते पीते घरेम लढाई सारू करू छू। बाई मालकेन केरी, म एक वात कूचू, एकच वात कूचू केरी छू। कनी कलागो, आपण एक भेसी लियावा कलागो। आचे कार्य भेन गई, म एक आपण भेसी लियावा। जना माटी केरो मार कन पिसा छेनी, आपणे कन कच्च पिसा। याडी, आपणे कन नाही तो मार भेनोईन फोन करू छू, मार बापेन फोन करू छू, मार भाईन फोन करू छू। अब केरो डील दू क्याळो छू। कुणसो माटी नाही च्या क्याळो छू। ऊ केलागो भारेर भार भागरो तरी से पोलिसा जावच आपण। ऊ केलागो ठीक छ, कर फोन, लगाड मार भेनोईन फोन। लगाड दिनो फोन। हालो भेनोई, म तोन कराई पिसा मांगी कोनी, मन 10,000 रुपया द, मन भेसी लावू लाग्याळो छू। अब साळी सारू तो मनक्या मरेन तयार छ। भेन एखादी बंगडी जर 100 रुपयार मांगी नी, देख्या का दुसरे हाट हाच काय, मग ही डिग्री आहे तो, एवढी ती आहे चुकच मग। पिसा छे, साळी सारू काही करिये। मा, वतरा ती काही माझी ल। बापेन फोन किदी, काकान फोन किदी, 50,000 मंगाई। फोने 8 दाडेम पिसा गोळा कर लिदी। अन मालकेन बाटी बांधन वाट लगाडो जो परबाती रामप्रेम, आज तमार गुरुवारी आज हाटे ती। परबाती रामप्रेम पाट उठन बाटी दी बांधन पिसा गटडी ती भेसी लाय सारू मालक निकळो। योर काई मन आचो चालरो तो घरेम करन तम जरा ध्यान देन सांभळजो। निकळो निस्तु आंगळेमच ग्यो जनी लाडती को केरी, आओ सांभळो। ए। आओ। वो केला काईच कनी? हा, काईच कोनी, एक वात को केरती कलागो। कनी काईच जको कोनी, आपण भेसी लावचा नी हाव, पण दोई भेने एके तांडेम हेती। दोई भेने एकी तांडेम हेती। वो केला, आपणेन चार हांडी लियाव नी। याडियो, आचे घरे खारी पिरी, जेतालाल महाराज सामका याडी नाही रेरी ती। चार हांडी लियाव नी, जन एकू केरो। चार हांडी काई करियाची? एक दुधेन, एक जामणेन, एक घियेन, आणि एक मार बाईन दूध दियेन, जामण दियेन। भेसी छेनी बेन काई? लढाई का होच करन केरोच मग। जन माटी केरो, तार बाईन दूध कोनी घाले द्याळो कलागो मग। याडी मरगी, मग का कोनी घाले द्याळो कलागो। मग मार बाईन दूध घालेच वाळ। वो केला मग घालेच कोनी द्याळो। भेसी कच्च याडी हो। लढाईर वात केरो छू, हा? भेसी छेनी। इकला मग घालेच कोनी द्याळो। मग का तार बाईन दूध घाले दियो? याडी, मग काई चोट्टीच काई? मग मार भेनेन दूध कोनी घालू काई? भिन तोडो आस। भिन तोडो जसे फुटेर जम धिरड्या कोचो नी, धिरड्या बनाया फुटेर। असो मुंडो ह्यो बाईरो। रिसाणू, रिसाणू बाई, कतरा दाड रिसाणू, मालकेती? दी दाड, तीन दाड। 5-7 दाड निस्तु ताट्या काटजोच मुंडो। मिटे हेते, घरेमाचे हेते। नायकण डोकरी तांडे माई राई। सुई पडी तो आवाज ना हो ये घरे। काई महादेव पार्वतीर नाई जोड हेती। हा। अन हानु का कररे छो रे? चुलेम लकडी छेनी। तम अतरा दाडेर हानु कररे छो, तम काई नेमका काई हेरोच? नी रे छोरा, काई हेरोच? वन पूछ नी वन। जन डोकरी वन पूछ। नी तू तरी कनी काई? वन पूछ नी, केता वन पूछ नी। ये केमे के प्लॉट रे। जन डोकरी केरी काई काई हनी पणी कोनी। जन बाई केरी बाई, ए याडी, तार तो निकळ कलागो। तोन काई करे? आछो मनक्या किये नावाचं जेन कस तू निकळ। जन डोकरी केरी, अन नायकण डोकरी तांडो चलावा काई, हानु के, हानु रच काई। डोकरी केलाग, छोरा केलागो, याडी, भेसी लाळो म, चराळो म, धुवाळो म। अन दूध ओर बाईन का घाले दियूं? नी है। बस मालक केरो छो, सांभाळ छो नी के लागो। तू कु काई केरी छी के लागो? मार बाईन का कोनी घालू, म चोट्टी छू काई म? म घाल्या। आ मालकेर छोरी ती घर देनाक नी है। पण मालके मुंडा घालू का कररी छी? ए डोकरी, म दूध घाले से कररी हूँ। जन डोकरी के लाग वत, तम दूध घालो, मत घालो, पण टांडेर कोसान डोकरीरो 2 एकर खेत तो नायकणेरो, वो के लाग तीन खळो तमार भेसी हमार सायबीन खागी छ। तीन खळो तमार भेसी हमार सायबीन खागी छ के लागो। तम घालो मत घालो, गाडी मार सायबीनेर भरती करन दो के लागो। जन बाई वन के, ए बाई, हमार भेसी छेनी के लागो, तार सायबीन कत खाय नाही। तू आठ दाड़े ती पुटो पडारी जू के लागो। भेसी छेनी तो पछ हानू का कररे छो? करन घरेम आचो रो। आकीरो न कानेर चार बोटेर फरक छ कच। आचे घरेम खातू पीतू आसो आंगोळो आव जाच, आंगोळो। आहे। गमा गमा रे कानेरो चुनरी चुना लावे राज। गमा गमा रे कानेरो चुनरी चुना लावे राज। ये, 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 गमा गमा रे कानेरो चुनरी चुना लावे राज। हाव गमा गमा रे कानेरो चुनरी चुना लावे राज। हाव, काई गमाय हणू? भजनेती हम जारे, हा। जनी बाजीराव महाराज जन सोबत र। नवरी डोकरी रुमनार नाही, नवरी। हातेर माई लकडीन वतराच रानेम फररी। बाजीराव महाराज के लागो, लाईटेम दकाई हमनेन डोकरी। जन हम पूछे वो डोकरी कन गाडी ले जान हुबो कर दिनेन डोकरी। निया, काई गमागोस? काई मोरनी फोरनी पडगी छ, तार अतरा रानेम काई गमायच? तू घळमेती देखरे छ, हम अतराच रानेम फररी छ। जन डोकरी के लाग मना, हाऊ गमा गमा रे काने। तम बी बेटी जेलर कनेर, तमार कनेर गमाळोच याडी हो। हाव। तमार कने वो डोकरी कनेरोच कोनी गमायो तो तमार हमार कनेरो सुद्धा गमाळो। शेरे कनेर गमाळो। काई गमाळोच मालम छ? हा। किमेन आये जको मालम छे। हा। अरे मार माई ताकत किमेन आई जको काई मालम छे। अन आज भी डोक डोकरान देखो मामा, तम पूछो डोक डोकरान सरपंच। हा। तमारो ही गमायच वाळो छ। हा। लकडी हातेम लिया छ, लकडी। काई करू कच, मन काई कळोच कोनी। उठेस तो आईन कच। हाळणीर उडी मारते तर जन भगवान छे नी। हाळणीर ताकत हेती जन भगवानेर भजन छे नी। हाय। अरे आपले कन जन पावर हेती, 90 एमएम रूपी टायर छ। जन भगवानेर भक्ती करे बकळ देखरोच मा भजन्या। गप बेस गेजो को आप हमार नांदी लाग लागन गोविंद महाराज, वोई उठ पडेस। वोई उठ पडे या। हा। वळख रेणो वळख। वळख हेणो नी। लोक जय सेवालाल, आजो चहा पिवा कच। पण वळखच न हेणो मामा तो। रिये काई? करन म जामग्यान भजनेन जामेलो। अन फाटीसी थैलीम डोकरा धोती घालन निकळरो। पोती बोडी, बोडी से आदो तांडो कोतळो वाट लगाडो जू जारे। हम भजनेन वत जारे न डोकरा रिसान जारो। का जारो? पोती बोडी बोली करन। म के लागो, हमा पर चढ कुणसो महाराज लाय बापू? आदेश को तांडो छ मको वोवडी। एक जण पूछो मको वोवडी काई छु? काई छेनी। एक बोडी बोलती नी छ डोकरा जारो छ। मनारे तरी मानेनी डोकरा। रिसेती जारो। म ग्यो गाडी ओत उभो कर दिनो न ग्यो म। तम सरको मको होटो। तम से होट सरको। बापू, तार तांडेम भजनेन आये छा। तार दर्शन लेन आये छा। तू कत जारो? बोली, बोली। असला कमाय मन बोली, बोली। आ ढेर बोली। आप जायची कत? पंदलपुरेन जायूं, पवला देवीन जायूं, तट्टी मट्टीन जायूं, तिम्मी जायूं। याडीरो धणीच काई मकवा। ताकतेम हेतो जन गेतो काई? अब मटेम आयदच काई? अब भगवान पावच काई? अब कत जायची? करन भजनेर माई केरो छु म। गमा गमा रे काने। मंदी बोडी छ। बेटीन तरी नाम लेन हाक मारे। लबाड कोनी बोलरो, फुफान मालम छ। म बेटा शिवाय बोलूच नी। पण इचू पेक्षा जास्त कोण कडक रच? इंगणी। इंगणी। दिदी बेट बेटा है गे, दिदी बेट बेटा सेवालाल महाराज यूट्यूब पे जारे छ मार। बापड़ी कोई भी फुफार मालम छ, कोई के देरो। मार बापड़ी बोडी सारू जरा खान तरी जान केरी कन काई गराणो मांडीच काई। पण इचू उतर जा, पण इंगणी रच नी। जो बोडीरो इंगणी नाही छटको छ। कारण म तम बेटी जनेन बी म केरो छूं, या यूट्यूब पे जाओ सारी तांडे मायरे। सासू करन मत वळो मार याडी। सासू करन मत वळो मार फस गया बा, फस गया न काई कर्या। एकला बोराटी पकडा गे। हा। अब वो करा तमार लक्ष मरकडत मालम छ काई? नवलेरी रेनी। ढाकन डील चालत शे। जराई वर पर हे देनी हानु बळद काकडीन रुयेर चालत जो चालत नी हो। पण तम जन वन बोलो छो नी। अबल काई सरपंच डायरी लकन एके वने यपर लकन दिनोस। कागदेप। जो वो कत लकच मालम छ, उनेर कन कागद छेनी बोडी कन, उनेर कन पेन छेनी, पण उनेर टिपच कत वो कळजेप। तारी याडी चाल कोनी शिकाई काई? हो दिडीर नाही वागीची। हानु चर को कुकी दी। वो वाते पूरी टिप्पण कळजेप रकाडच। कतरा दाड? तम कोनी? मारो वाघ, मारो पठ्या, वो बुतडीर सांभळच काई? मारो वाघ, तारो वाघ छ काई वो? तारो वाघ तो जे दाड हेडेलार टायली लिया, वंदाड तारो वाघ पेरेर नकल ओढू चलेगी। तारो वाघ छेनी उतो। सासू करन मत वळो मार याडी। सासू करन मत वळो मार याडी। ए, छोरा कराना छोरी आई। उजागरेरी लक्ष्मी सोबरीचा। ये मोठेती मीठो बोल मार याडी। सासू करन मत वळो मार याडी। हो, छोरा करन छोरी यायच। छोरा आपणे कन छ करन छोरी यायच। कती आळे ते महाराज। हा, पण तम जन बोलो छो नी। हाव। वना जना जना बोलो छो नी, उ नवलेरी रजन कळजेप टिपण रकाडच। हाव। तारे छोराना वात कळा जाय। रोयनी पणी वना समाधान का जाय। ये वात सारी कळा देत मार याडी। सासू करन मत वळो मार याडी। हो, आंगेरी बोडीऊन खायेन कमी। आंगेर बोडीऊन खायेन कमी आणि काम जास्त। हाव। रांड जास्त कमत नी मरीची काई? हाव। सासू हानू क। आणि आब बाजीराव महाराज, आब काम कमी। हाव। आणि खाणो जास्त। पंपाड। जागेम पाणी। हा। सब जागे। से जागे। 3 वर्षेम हमारा तेरी छोरी चालतो आणि हानू हे नाही ती जको। पलंग कनच लागत। 3 वर्षेम छोरी, हा। पातळी सडके बंबाटो छे की चाप। हा। जन लोक नी रे, काय, काय हे गिरी छोरी। हा। का कोनी हुआ? हमारा आता तीन बोडीन, उन्हें दुसरीन तरी काहीतरी वते रोज काम कर कियच कच। पण एक जणीन तो लोटा सुद्धा मत वटा कियच कच। तपासेन गी सरपंच। हवनी देव काकार बोडीन। लोटाई मत वटा। आणि ये बेटी जो कोण याडी हमारी साटाम जणी हमने। हमारी याडी साटाम जणी। हा। वकडी गोबर नाकेन गे वत हेगेन वोल्डीम लाई। हा। गडबड कोनी ही। आणि आब चिजार बी असं झेरेज बन गाई। टांगे। हात। आणि ढेकरो तो दकायच नी। वनज लेरेस। बोले, मारो पटेल। काई मारो पटेल छे कच? तारो पटेल। पाव किलो माछळी छेनी तारो। आणि पटेल, सासू करन मत वळो मार याडी। बेटी करन वळा बोलिया। जास्ती मिना कोनी, छोज मिनाम। छोरा जन घरेम छोरी रिये। हा। तम के महाराज तोन काई मालम, कोनी मालम तो पछ हेरोज कुहानू। हा। हा। साडीरो ओरो करपा ले लिए। हा। जन हमारो वाइंदर किये, हमारो वाइंदर किये, काई होगो, काई होगो? तार याडी बोला, पप्पा बोला, ओ बोला, ये घरेम तार सारू आई छु। अब दितवारी मारा पेर देव छ, एका जर गी कोनी काई, अब होटो आई छु, कोनी बापू मर गो। तू चलेगी तो होटो कोनी आय। हा। काई छ जको, अब जर मारो सामळ तो हिस्तो, म होटो चुडो, म होटो जाय वाळ कोनी। हमार लठ्यावन वचन दस, इयल वचन। अन म तारो कोनी सांभळालो, केरो सांभळालो छु? म तारो सांभळालो छु। कोई काई केव करे। तारो याडी बोलच, याडीन देखू, बापेन देखू, भाईन देखू, सेन देखू। जनाऊ, तारो बोडी छोरा वो कराला जाए। इला कशेने माफा मना करा सांभळच काई? आज शिरो मारो छोरा सांभळ, तोन मालम छ काई? ओ शिरो छोरा, ये सरपंचने इलेक्शन करत जन इनेन घणो मालम छ। असो पटावच, तमार वडत्यार दितीन मतदान। अन वो घर एक हेगो आपणो, राठोडेरो, अन आपणो, अन उपरलो पवारेरो दितीन घर काई कर्याच रे? काई कर्याच? मारो वात, 9 महिना 9 दन पेटेम घाली, नऊ नाडीरो दूध पराई। गोमूत करताई मा आवडा बनाईन एक कतरी रसम, कतरीच काई हो। काई करच मालम छ? सासू जर भाजपेम हेणो तो राष्ट्रवादीम पाम फेकच। पक्ष बणावच घरेम। पक्ष बणावच अन हमारी याडी केती बेटा चोट लागा जाती। मारो सांभळच काई कशी येरो। येन मारो बेटा मारो येरो सांभळच काई। दुसर लाई कस तार सिरिक। पण तारो छोरा काई करच काई? ओजा टाईमेन मतदान वाता। तारो छोरा ओडी मतदान दाता। हनुमातो के दादी माता बेटा आई रे बेटी करण वाला बोलिया। हजारे मा पगु परा के माया आई रे बेटी करण वाला बोलिया। जेवढी मतदान जास्त हे, जेवढी सरपंच होच नी। पण तमार छोरा मतदान केवढी करच? तू जन हो जन हानु का बोलरी छे? मार बापडी काई चूक छ कतन वळख लियो रो। चाव कलाई म, भंगोना म, बारकीसी कढाई म रांधो छो नी। हानु हात घालून देखो छो काई? उचेरे चावळेन देख लेरो। आपणो छोरा गुरु का नाको। हानु समज लेरो गुरु कर लीधो। गृहमंत्री गुरु छ नी वो। हावा बाजीराव महाराज। वो गुरु छ वो। हा, पछ मतदान पड जाय, पेटी फुट जाय जना, आसे बांधे बुंदाय घरे माईती। तीन पत्रे रांगेती शीळ ठोक दस तमने। पण धोळे धोळे लटारी भारन, काळे काळे लटारी माई रस। हा, जन पछ ई भारेर पत्रेर शेडेम बेसन को कच कोई आवगी तो। तकड़ी को फर्री जकोन, फर्री जकोन। रांड सारी म बांधी, म किदी, टायल फडशी मारी, अन देखनी को फर्री जकोन, फर्रो कोनी काई वो। तारे छोरान वरसीर कोर फेर फरेर नक्कल काढ लीधी अन सरपंचेर खुर्ची बंगला मु बेचगी। कारण या आज हमारे घरे लाई केवढी हो सरपंच, लाई। पप्पा लाई। छटाक दी, छटाक तीन छटाकेर। अरे, आब हेगोच आब, एक छोरा, एक छोरी, दी छोरा, एक छोरी, बक्कळ जागे फेगोच। हा। सात छोरा, चार छोरी, हानु छ काई आब सरपंच? आब छेनी। छो छो सात सात जटाणी दरवाणी भेने भेने हेणो, एकी याडीर एके बापेर हेणो जो लाईरो नंगाण आसे भंगोनाम रांदे। अन वो सेहन बेसन खादी, भाई खादे, अन डबे म कचोळी म शेजार्यान ले जान दिनी आजी। कड्यावडा बकरा काटले रे तो शेजारीन कोनी कळे दे रे, आप सांभळो बसा। कड्यावडा बकरा दाबले रे तो कोनी कळे दे रे। हा। कारण आवडा कावडा ये लाई रे, हमारी याडी, हमारी काकी, हमारी दादी वाटेन जारो हणू जेन पाणी दिनी। बाटी खायन हेती कोनी। जन बाजीराव महाराज केला को बाटीच खायन हेती कोनी। वो टाइमेन बाटी माईती बाटी दिनी हमारी याडी। आय वाळेन टेकडीक तरी खो करन नोरा लागी। अब बक्कळ जागे देखरो छु म। जर घरे मुंडा कोई आवगे, पामण दकागे की हानो ढाक दस। थांब जरा। पच खाया। उन्हें जाय। अन बाटी येच रेच आब। अब तमार साम, हमार साम कती बाटी येच रेच। राम प्रेम रिक्षावाळा आरोच। बाटी येच रेच। जन बाटी कोनी हेती जन हमारी याडी बाटी घालीच। अन आब बाटी येच रेच। जन आबेर गृहमंत्री छोरान शिकारी मालकेन। एक वात केवचू, एकच कचू केरोचू। एक काई केची दिचारे की कनी? वो केला कोनी, याडी तम तो आड़ोच समजो छो। काई जको कोनी, कोनी, गावरान कुकड़ो। किलो 1.5 किलो रो कोळ्या खादे ते काई? जो दोई जणाच खावा फराक करन केरी चुक लागो। येस! अन आब कोण कोनी क्यालोस? आबेर छिजार। हा, येस के लाग लावचू। दितवारी बरोबर 12 वाजता गयो आणि आसो तुरावाळो कुकडो लायो। दितवारी कुकडो बाईकी करन। आणि केनी घालेर कोनी। दोई जणा कोळ्या खावा जू खावा। दितवारी दाडो आतमेन बाई एक दी बाटी नाकरी। आणि ई कुकडो ले जातानी घरे मुंडा आंगणेम ले जान मुंडी तोडेच वाळोस। कुकडेर पग दाबन मुंडी तोड्या वतरा म्हणजे एक पामणा हमार फुफा सिरको। जय सेवालाल। हानूच कुकडो पकड लिदो। कुकडो पकड लिदो, वो ती जाळ डारो। आटो घट आटो। माई बाट निकळा घरे माईती दिटी। येरो माणस मरो येरो कलागो। परभातीर भूकी हेती कशे ना हणो कलागो। कुकडेन डाले हेट, बुरे डाले हेट। आटो घोटोचो यातम। उकळते पाणीम जर हानू आटो छोडो गाठे हे नी। पण शिळे पाणीम हानू हानू बी घाली काई तो गाठेची हे शायरी हे नी। अब येन काई कमी रिसारी ती काई वो। ये कशे ना हणो। शिजो न शिजो। पाणी उकळो न उकळो। माई आटे अशी अशी गाठे। आटे पामणो काया? रिशेती। कारण तमार घर पामणा वाळा कोनी, तम ये वाते ध्यानेम रे दीजो। एक दाडेवर पामणो चा भाग्यम मळच, नसीबेम रजना आवच। कर्मेरो कर्मळिया रांदी खीर बाई हेगो दळिया। परभातीन पामणो भिया बाटी लेनी, अशी अशी गाठे आटे मन कत्ती भिया खाळोस। तीनच टेकडी खादो पामणो। अन कीर्ती हेडिंग येन बातमी लेन चले गो। लारेर दाड राम प्रेम उठीन मालकेन केला, फोन बंद कर, फोनच बंद कर आज आपणो। अन दाब दिनो बटन, चिच का करना का नलडीच दाब, फोनच बंद। केरी फोन वटायर छेनी, आपण केनी आज बोलेरच छेनी। दाडो आतम तू ढोर छेळी बांध दिने, जेर जेर घरे मुंडाक से पामण बेस गे, वो तांडे माईर लोक बेस गे। आग दी झाकड पडेन कुकडो लेगोन काटो। बारीक, बारीक, बारीक करन परात भरन ले जान दिनो। असं नंगाण किदी। कोतरीम, अद्रक, मसालो, मंत्री मसालो, घम घम गंधारो। कुण कुण खाळे ते? दोई जणा। हाव। चुले परती भंगोना वतारण हेट मेलेरो। अन हमार बाजीराव महाराज सिरको महाराज, जय सेवालाल बापू मरगो रे। अब केवढी कुकडो तो बाहेरच। बाईन तो आंधळी किलारी भूकंप येतो, भूकंपच हे लागो ये। पामणो केरो जय सेवालाल जन घरेवाळा केरो। पामणो जय सेवालाल जन घरेवाळा केरो जय सेवालाल जन ही बाटी नंगार घरे कंती कुकरी परड काई फुकारास। पामणे कन होबो जे माटीन बलारी। तमरा, तमरा। आयो, मालक गयो। काई? तम यार बरोबर बाटी खाईन बेसो मत। तम पामणे बरोबर बाटी खाईन बेसो मत कलागो। येन म खराऊचू। म कशेन बेसालो चुक लागो बस। याव! भांगोणा भरन कुकडेवर नंगाण रांद मेलीच। तंबाटारन आलूर खोडी किदी। झोकेम लूण कतरा फेकीन काई न खारो एकच बनाई। पामणेन केरी भिया, बेसो बाटी खायन। भिया कु खाई कलागो। हम घरेवाळा हम भिया हम खावा छनी। ऊन उपास। आता हेणो, वाकाने मेणू तम जनच खादो कलागो। आता वाकाने मेणू जन खादोस तम खाओ। बेस गो पामणो। अबाल खादोस की काई करिये। जन पेलो कोळवटान टेबलेप मेलो जन माईर लोक बुकी होटो मार रे। खोडी वस। लोटरो ढेर माई। खोडी आंगे ती होटवारी वस करी मेली। पामणो फक्त खणकीच बाटी खादो। पामणो बाटी खालदो। आणि ही जगदंबा देवी कु केरी। पामणेनी माईर घरेम हेट घालदो। माईर घरेम। ये गियो। मस्त पैकी माईरे पलंगे पर हेट घाल दिनो। आणि तम बी वरेच कन जान सो। रातेर 10-11 वाजता पामणो सोगो। अल्ला दिवटन तम बार हाव कला। जन घरधणी केरो, मारी। पेल निंद, निंद जा, याडी मरगी। म जगाऊं लागो। सुतळीन सुतळी, सुतळीन सुतळी, दी चार सुतळी बांधी। कवाडेर सांदे माईन छोडी। अन घर धणीन के लागो, तमार डावे पगेर अंगुठा बांधो के लागो। पामणो सोगो की म पाणो हलावचू, हलावचू, अल्ला दिवटेरो डिग्री आरो के लागो बार। अतरा ये 10 तांडे फर्याळ सरपंच लोक येंडे हणू काई? नी गोविंद महाराज, अतरा येंडे हणू काई फुफा हम? हा। पामणो माथे हात हानू मेलन सुतो रो तो कोण दिटो काई तो डावे पगे प सुतळी बांधी बुंदाई घर धणी रे। अन दिटो लांब झडप भार पडी एरीन कवाडेर सांदे माईन भार। पामणो के लागो, बापू मरगो रे, ये घरेम काई बांधन सोवणू लागच काई के लागो। घर धणी घर घर घोररो, ई उठो पामणो। अल्लादी पगे परेर सुतळी छोडो अन ओर पगे बांध लिदो। ओर पगे सुतळी बांध लिदो। ओर पगे सुतळी बांधलेन घर धणी घोररो। हलाई बाई सुतळी। पामणे सुतळी हलाते बरोबर पामणो उठो। उठो वसो ओर पगे परेर सुतळी छोडोन घर धणीर पगे मेलो। छोरी काई छोरान पाणी दियेन आव जो घुंगटोच काढन आय भा। अल्लादी कवाड काढन भार पामणो आयो न ई बाटे निकळ। एवढी, एवढी पामणो उठी आय। अंधार गडप रात। एवढी। ई बाटी निकळ घरे साम पामणो आयो। दी हात आंग बाई छ तो भरल को झेट बेसगो। बोले बिनीन काईच नी। आ बारक्या डबो, बारकी परात दिनी काई, थाळाच मेली मुंडा। JCB ती खोरा ती भरो जो बोटीच टिकारी। पामणो उठी आय, गप गप खाओ, बाटी मत खाओ, बोटीच खाओ। पामणो उठी आय, कुण येतो खायवाळो? तीन हिस्सा खादो पामणो, तीन हिस्सा। खाले ताणी जत सुतो तो वत जान सोगो। आणि एक हिस्सो रेगो जको झाडन मार दिनी जगदंबा देवी। हा। भंगोना लून धोन भीतेन अडकन वत सोगी। पामणो जत सुतो तो वत सोगो, रातेर 12 वाजे नींद जागी घर धणीर। हा। बापड़ी वटाडू चुकी ती के लागो जको वटाडी कोनी, काई छेनी के लागो। ई उठो। अल्लादी भार आयन कवाड काढन बाटी नंगाळेर कडी वजारो। झाली माहिती ई केरी। कोण छ? म छू नी, पामणो उठी आया के लागो। अन काई केरे छो? बोटी कोनी खायर काई के लागो। याडी मरगी। तीन हिस्सा खादे छो के लागो थम। अन एक हिस्सो रेगो जको म खादी, ई भगवाना मेल मेली के लागो धोतानी। सामका याडी होचो तम। भंगोना धोन मेल मेली पामणो खागो। करन कर्मेरो कर्मळिया। कोई केरे सस्तो, कोई केरे मुंगो, लगाड तराजून तोल प्रभु, जगेम येनी तारो मोल। याडी बापेर नाम पाच जणार नाम होच याडी हो, पाच जणारो। एक छोरी जर आचो वागी नी, पाच जणार नाम होच, तमेन केन चलो जाऊं छु। याडी बापेरो, सास ससरेरो अन मालकेरो। एक छोरी आचो वागी तो पाच जणारो नाम होच, पाच जणारो नाम। सामका याडी बदुरी वेगी बोडी रे, समाजे मा एकली ओडी राय। सामका याडी बदुरी वेगी बोडी रे। सामका याडी बदुरी वेगी बोडी रे। ओ पवारेरी छोरी, बदुरी हेगी बोडी, समाजेम एकलीच छ याडी। मोठ मासी, मोठ फुफी, मोठ दादी, येरो रहू। अशी कतरी पिढी डगर जाय सरपंच, वो याडीच रेवाळ छ। कारण बारक्यापणेर माई याडी मरम देखो छोरी काई ही देखो। पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी। पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी। ए सेवालाल केरो भदू भाई नाय। अन जातानी बलाला वो तांडेरी छोरी नाय। हा। तो जलाक, जो। आपणे डेराम किचड हेगो छ। हा रे। अन वो छोरी बलातानी ला उमरीन जान। हा, जो। उमरीन जान बदू भाई। हा। बदू भाई केरो तांडेम जान। अगा यारो लागो तमने भाया रे कामेना। ए बापुरी छोरी बदुरी हेगी बोली रे, समाजेमा एक जोड़ी रा। पवारे री छोरी बदुरी हेगी बोली रे, समाजेमा एक जोड़ी रा। हा, बदू भाई जातानी केलागो याडियो। हमारे जगतगुरु सेवा भाया तमने निरूप दे मेलो छ, अन हमारा तो कामेन आणू लागच, कामेन आणू लागेच। आजे, आजे वो घरेरी छोरी, नवे नवे कपडा दिले ना घाली। बोला, बोला। हे, हे, समाजेम एकली बणी मार याडी। समाजेम एकली बणी। ए पवारेरी छोरी बदुरी हेगी। हा, मार कन कत पाणी पडगो छ न काई नी को। कारखानेन गे, चार चार, पाच पाच, छो छो बाल बच्चा हेते, काई दादा कन र, अन काई सोबत एक दिझले जाव भा। अब कत पाणी पडो छ न काई नी को। छोरीन छिजार हिये, पीते तुटे क न तुटे तो टेप लास लारे साहब। नान नानार घर। हा, म पूछू छी केरो छ, मार मोटीरो छ नी कच, मोटीरो। अन हाई टेपली, ई बारकी ईर छ कच, मारा साटा तोडेन गे छ, जकोण हम लियाचा। म लोकुरु यर वर दिटो, अन घरेर बी महाराजणी मन केलाग, आपण बी छोरीर छिजार लियाव। म बी लियायो, बारक्यास, बारक्यास। दी छोरीन छोरा दी घर लियायो। अब म भजन करन दोपेर वेळा आतानी झाडेर सुतरो। हा बे। आव गोनी मुसलमान वो गारी गारी आळो। हा। पोंक, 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 पोंक। छोरीर छिजार मार साम धाट्याव अन मन आतानी के, "नाना, 10 रुपया दनी। नाना, 10 रुपया दनी।" निंदे माईती खिसेम हात घालो अन 10 रुपया काढन दिनो। छिजार काई लाणो, गारीगार लाणो, कुल्फी लाणो, काई खार लाणो नी। याडियो, हाव कोनी लाया छिजार। मुसलमाने कंती आसे आसे फुगा। फुगा! आसे आसे फुगा लाय। अन फुगा लातानी छोरा, छोरीन छोरा, एक फुगा छोरी कन फुक दिनो जकोण छोरी हानू लारी, कुकडीर इंडार नाई लारी हानू, वचकाऊ छोरा, हानूच करतो चलाव। पडो हाते माईती जसो फुगा छूटो, हेटा पडो असोच कतेन को काटा पेटो। मार कन अवसर तो फुगा गारज हेगो। अन हानू लेन धाटाव। नाना, वसो कर। वो छोरी हाते माईर फुगा दकाळा मन। नाना, वसो कर। नाना, वसो कर। निंदे माईती उठोन फुगार गाठ छोडो। फुकारो म वरती, वरती फुकारो हवा पर जारी। अन छोरार दटोरा, नाना, वसो कर नी, कोर कुकित्तो, वसो कर नी। नी रे, सेवा भायार हातेर फुगा छ याडियो। ई फुगा पुन्हा हानू होच काई आपणेन? ये एकळा मुळ मेलो छ रे, एकळा मुळ छ, पुन्हा छेनी। करन साधू संत सुद्धा डालडान के गेच। करन बदू भाई जातानी वो तांडेन निरूप दिनो। सारी तांडे माईरी छोरी चालो कलागो, बापूर कामे सारू आणू लागच। आजे, आजे वो घरेरी छोरी। नवे नवे कपडा दिले ना घाली। फाटे फाटे लोवाडीरी सामका याडी। आहा, पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी। हो, केरी मातवा दिनी याडी, केरी फुगा पाड दिनी, केरी खणच्या कर करन वाटलं गाडी। पण सामका याडीर बारक्यासपणेम याडी मर मेलती, वर कपडा फाटे फुटाय, भिनेसे रंगेर छोरी र, वन सोबतणे सोबत कोनी आये देरी। हा। भाटा मार, ए, होट निकाळ। तार कपडा काई छ, तार अवतार काई छ, किमारी छी। लार लार गीच सामका लार लार। मेळायम कोनी आये दिनी। आंग से छोरी आंग हांबळाती चाल। सामका एकली लार चाल खुटाने पर। कन कोनी आये दिनी। सारी छोरी चालगी भळाना। नारे फुटा बोबो कामे नाय। तुकारी छोरी बदुरी बोली रे। छोरी बदुरी बोली रे। आचे आचे घरेरी छोरी ओरडी लेलेन कामेन लागी। एकली सामकान मेळा माय कोनी दिनी। लार लार सामका चाल। जन ओरडी भर, जन आचे आचे घरेरी छोरी कमी भर नी। साहेबराव गणपती राठोड जळगावकर, रत्नानगर तांडा, येनेर सामती 21 रुपया। शिवाजी किशन राठोड, येनेर सामती 21 रुपया। तुकाराम मुन्ना राठोड, कनेरवाडी तांडा, येनेर सामती 21 रुपया। 51, 51, मूच केरो छू। पण 51च केरो छू मग। 21, 21 केला होती। ही हाय 21, 51, 51च। अच्छा, उर का? हा, शिवाजी किशन राठोड, येनेर सामती 21 रुपया। हा, 51 रुपया। आणि साहेबराव गणपती राठोड, जळगाव रत्ना तांडा, येनेर सामती 51 रुपया। दोई सामती 51, 51। कारण याडियो, वो सामकान ओरडी भर आचे आचे छोरान, जन वो भरेर वणा वो आचे आचे घरेर छोरी खाकान बम बन रीती नी। हा। उन्यान ओरडी भरेर टाइमेन कमी भर नी, गदडी दुखच। कमी भर नी अतरा। सामका छोरी बसच कियेनी। सीख लगाना सीख। धुडेर। अन ओरडी ऊपर मेले जना। सेवालाल बेठो तो पाले माय। हम का धावो रे काने ना। आहा, काळा जरा छोरी बदुरी गी बोरी रे, समाज माय गयोरी ना। ओ बापुरी छोरी बदुरी गी बोरी रे, समाज माय गयोरी ना। ए, मोती वाळो बेठो तो पाले माय। बेटो बेटो ध्यान दिनो सामका सामा। समाजेर छोरी बदुरी गी बोरी रे, समाजे माय गयोरी ना। ए, पवारेरी छोरी बदुरी गी बोरी रे, समाजे माय गयोरी ना। हो, करन जरा भिने रंगेरी बोडी लाओ। सेवालाल महाराजेर घरेम सामका ऊ गुण गाईच, काळो न गोरो these रंग छ सरपंच। फुफा कतरा छ? काळो न गोरो दी। किंमत केन छ? किंमत? नी मामा, किंमत? गुणेन। काळो रो न तो गोरो रो रे। गणेन किंमत छ। आणि मनक्यान गण लागच। सामकाम ऊ गण हत्तो। करन सेवा भाया बेटो बेटो टक लगाडन दिटो। 7.25 ओरडी फरती चालावोर। जना बदू भाईन सेवालाल केला गो, बदू, ओ छोरीन बला। अन ओ छोरीन आपणे जेतालाल महाराजेन लेला। छोरी थोडा भिने रंगेर छ, पण छोरी घण रत्न पगे माईर छ रे। ई पुन्हा मळेवाळ छेनी। ई सेवालाल महाराजेरो बोल। अब मन को बाप के दिनो, काका के दिनो, मोटो भाई के दिनो, तो अंगाडी आपण डावलते ते काई मामा? कोनी डावले। बापेर वचन चलेगो, भाईर बोल चलेगोच। जबानेन लोक पक्के रिये। सेवालाल महाराजेर बोलेन जेतालाल महाराज येस के दिनो, येस के दिनो, पण वात केन कळी? वात कळगी धरामणी ना। ये लागू सेवालाले ना। बोल, बोल। आहा, काळा धरा छोरी बहादुरी हेगी गोरी रे, समाजे माये गली गयोरी रा। गुणवान छोरी बहादुरी हेगी गोरी रे, समाजे माये गली गयोरी रा। हो, आज मासी सगाई तोडरीच, याडी सगाई तोडरीच, भेने सगाई तोडरीच, शेजारी सगाई तोड का? काई देखन लेरीची एकच। कारण धर्मणी याडी सुद्धा सेवालाल महाराजेन की बेटा, बलपेर जोते सरीक छ रे आपण छिजार। आपण रजपुते सरीक घराणो छ। अनु काळधर छोरी बोडी कशेन किदो? नी रे सेवा। ध्यान करन सांभळजो, सेवालाल महाराजेन धर्मणी केलाक, तू काई बोडी लाया, वपच काई? जोड छ काई केलाक? वोरो कलर किम, आपणे छोरार कलर किम। फर्स्ट धर्मणी याडी, सामका याडी सगाई तोडरी ती। फर्स्ट सेवालाल महाराज के मेलोच होत। सेवालाल महाराज के वो धर्मणी याडीन या, तार पेटे माईती चार हे चाक लागो चार। अन वो चारच तोन याडी केवाळ छ। एक बी बाकीरो पाचमो कोई याडी केवाळो कोनी। तोन हम चारच याडी केवाळ छा। पण जे काई तार घरे मा बोडी हेन आवाळ छ, जेन मा कियो छु, अन वो सामका जे तार घरेम बोडी हेन आवाळ छ, वो आख्या चांदा सुर्व्या हेटेर 21 प्रांतेर याडी येवाळ छ। वो सेवालाल महाराजेर बोल छ। कारण वो सगाई आज धर्मणी याडी रे घरे, सेवालाल महाराजेर घरे, तुकाराम पवारेर छोरी बोडी होच या। आपणी छोरी नायकेर घरेम कान जायेन छे? आपणी छोरी, तम देखो एकांदी गावडी तमार तांडेम हेणू तो, तम देखो एकांदी छेळी तमार तांडेम हेणू तो, गेरांटीर छेळी गावडी हेणू नी, वन जायेच देनी भार। अन गेरांटीर एकांदी छोरी हेणू नी, होंडा कमी लेरेच लोक। ऊच छोरी चाये केरेच। बस हाई वात आपेन कळच नी। आता बेटे जको हमने दिदी भजन आयेनी, हम घणे साणे छा काई सरपंच? नी फुफा। सेन मालम छ नी? अब येंडो मनक्या केन कच मालम छ काई? खारो रो, फिको रो, फुरकाच मारन खाऊ कर रो। आता तो चिने को खारो गो किदल कराचा? खारो को काई किदी? लुणदा फिकोच। से मनक्या साणे छ, पण साणे हेन येंडे हेरे, साणे हेन येंडे। कारण आपण अबे स्थानीन याडियो तम 10 जणी काई बेटी छो।